हाँ, बात तो ठीक सै आपकी। जब तक यो कर्जा अपने सिर पर रहोगा ना, एक बोझ सा बण्या रहोगा। तू डिग ले आड़े तै, घणी देर होई तन्नै बकवास करदे नै। सब्जी बणा ले बढ़िया सी। वो ट्रैक्टर बेशक तो जनक का नाम हो, पर उसमें पीसा सारा मेरा लाग रहा है। अरे कृष्ण सै के घर में? माँ री। हाँ बेटा। यो मेरा बाबू मन्नै किमे ना करण दे। इब के हो गया बेटा? मेरा बाबू नू कह, लावणिया पाछे किल्ले है ना, मेरे ताऊ पे देगा ठेके पे। इब मैं ठीक खेती करण लाग रहा हूँ, फिर मैं के करूँ, जै ठेके पे दे दिए तो ये किल्ले? पर मेरे न्यू समझ में कोनी आवे, अक तेरा बाबू अपने किल्ले तेरे ताऊ ने क्यों देना चाहवे है? माँ, मेरे बाबू ने, मेरे छोटे भाई ने या दिक्कत सै कि मैं खेती करूँ हूँ और उसके सारे रुपये मेरे धोरै आवे हैं, और मेरे ताऊ पर ठेके पर दे देंगे तो सारे रुपये मेरे बाबू ने देगा ताऊ। और फिर हमने के करना है? दारू पीणी है, गुलछर्रे उड़ाणे हैं। अरे बेटा, इब तू मेरे ते के चाहवे है? माँ, इन्हें खाणा कमाणा तो सै नी, ये मेरी राह और रोके हैं। ये दोनों बापू बेटे तो एक साइड हो गए, इन्हें कोई कहणिया तो सै कोनी। इब मैं के करूँ, तू ही बता, तू कह के तो देख इन्हें। बेटा, मैं कह तो दूंगी अपनी तरफ ते, फिर मेरी माने के तेरा बाबू, मेरे हाथ में किमे कोनी नी। माँ, आज ये ठेके पर देवे हैं, काल इस जमीन ने बेचें भी के, कह ले टेम सिर तू उनने। कहेगी के ना? करूंगी बेटा जिक्र, आने दे, बात करूंगी तेरे बाबू गेल। ठीक सै माँ। मैं न्यू सोच रहा हूँ सैनी, रामफल आले 5 किल्ले और ले लूँ ठेके पे, थोड़ी खेती में कुछ ना बचता। देख ल्यो, जै ठीक रेट में मिले तो ले लियो, और जै ज्यादा मुंह खोले तो रहण दियो। न्यू सै, यो 2 लाख रुपया सिर पर कर्जा है, और यो जै रामफल आले किल्ले मिल गए तो ये 2-3 साल में उतर जाएंगे। न्यू है, फिर चिंता कोनी रहोगी। हाँ, बात तो ठीक सै आपकी। जब तक यो कर्जा अपने सिर पर रहोगा ना, एक बोझ सा बण्या रहोगा। एक ट्रैक्टर और लिया जाओ ना, तो मौज हो जा। न्यू सै, ट्रैक्टर होए पाछे सुथरी तरिया खेती हो जाएगी, और ठाली टेम में और काम आ जा, अपने दो पीसे बच जाएंगे। देख लो, जै लिया जाओ तो। पहले इन रामफल आले किल्ले की पक्की बात कर ल्यां, ट्रैक्टर की तो पाछे सोचूंगा। Our new भी, ट्रैक्टर तो लोन पे लिया जागा, घरां के धरया है? हाँ, लिया तो लोन पे जागा, अपने धोरे कैश है। नगद लेण खातर तो अपनी कई साल फुर्सत कोन्या बने। सुणै है के? हाँ। आज पनीर बणा ले, अर मेरा पनीर खाण की जी मारी है। अच्छा, घरां चटणी का जुगाड़ कोनी, तन्नै 300 रुपये किलो वाला पनीर भावै सै। क्यों, तेरा लाडला कमांदा कोन्या? एक दिन पनीर भी नहीं खा सकूं मैं? मेरा लाडला कमावै है ना, तो इतने दिन तक उस्से की कमाई खाओ सो, अर यो मूत पियो ना, वो रुपये भी उस्से की कमाई के सै। घर में जो चीज आवै ना, उस्से की कमाई की आवै है। हाँ, कमावै सै, उस्से की कमाई पे जिंदा सूं मैं। पर ऐसे बकवास है। मन्नै न्यू बताओ, थम किल्ले ने ठेके पे क्यों देओ हो, जब वो जनक खेती करण लाग रहे उनमें? वो किल्ले मेरे सैं और मेरे नाम सै, वो चाहे मैं खेती करूं, चाहे मैं ठेके नै दूं, बीच में तू कौन से सवाल करण आली है तू? अच्छा, इब मैं कौन होगी? सारी जिंदगी होगी तन्नै दारू पींदे नै, सारी जिंदगी कदे हाथ लाया के काम के, कदे इस घर की जिम्मेदारी ली है के? सारी जिंदगी अपने हाड़ गला के अर यो घर बसाया सै, ना कदे तेरा सुख होया, ना औलाद का होणा। एक तो पैदा ही गुंडा हो रहा है, अर एक नै थम टिकण कोनी देओ। अच्छा, तन्नै ही बसाया है घर, मैं फालतू सूं? मेरे किल्लां में 2 साल उसने खेती करी, मेरे तै के दिया उसने? मेरा खर्चा कौन संभालेगा? इस कारण नै मैं ठेके नै किल्ले दूं हूँ। तो इसका मतलब उस छोरे नै कमा के खाण कोनी देओ तम? तू डिग ले आड़े तै, घणी देर होई तन्नै बकवास करदे नै। सब्जी बणा ले बढ़िया सी। अच्छा, इब तो मेरी बात बकवास लागैगी। इब तो साची कहणिया माँ का माणिया लाग्या करे। अर सुण, सब्जी सब्जी कोनी, रोटी खाणी हो तो अचार गेल्या खा लियो, ना पड़ जाइयो नुए। देख ले भाई, उस कमाऊ की कमाई, एक टाइम पे घर में सब्जी भी कोनी बनती। यो लफंडर के लकोण लाग रहा है? ल्या देखूं जाके। अरे हवा सिंह, के लकोया है अड़ै? किमी ना, तू अपना काम कर। एक तो इस जबान नै संभाल के बोल्या करे ना, किसे दिन मुंह तुड़वा लेगा। अरे तू कदे अपना तुड़वा लेगा मुंह मेरे कने? अरे तेरा बड़ा भाई हूँ मैं, कदे इज्जत कर ल्या मेरी। बड़ा जब छोटा की इज्जत करेगा, जब ही तो छोटा करेगा तेरी इज्जत। तू परे नै हट, मन्नै देखण दे के लकोया है। फिर तू अपना काम करे ना। अरे तू उरा नै। अरे दारू, तू दारू लकोण लाग रहा था? माँ नै बताऊंगा तेरी आज मैं। के बताओगा माँ नै? ये मेरी कोन्या, दोस्त की है, उसने लकोण खातर दी थी। या बात तन्नै पहले क्यों ना बताई? किमे ना किमे तो तू इब भी लको रहा है। तेरी शकल बतावै है, चोर की दाढ़ी में तिनका। जो बात थी वा दी बताए, ये ज्यादा पुलिस आले की ढाळ तहकीकात मत करा, मन्नै और भी काम सी। इतना संत तो कोनी हो जो इतना जल्दी सच बोल दे। ना कदे बाप का सुख है, ना भाई का। बाप नंबरी तो बेटा 10 नंबरी। माँ री, ए माँ, माँ। अरे के हो गया, क्यों रुक्कम पुकार हो रहा है? ए माँ, आज जनक सै ना, मन्नै घेर में दारू लुकाता देख्या था। अरे जनक दारू पीवै तो कोनी, फिर क्यों लुकावै था? के बेरा माँ, पीण भी लाग गया हो, वो के उरे सोवै सै, कदे किते सोवै सै, कदे किते सोवै सै। अर वह तेरा माँ, वो मामा के जाए रहे सारे हफ्ते। ना बेटा, दारू तो कोनी पीवै वो। ए माँ, तू जनक नै कती राम समझ रही है। अरे एक बात बता दूं, उसमें राम कर रह भी कोन्या। कोई बात ना बेटा, मैं देख ल्यूंगा उसनै। तेरा काम था बताणा, तन्नै बता दी बस। ठीक सै माँ, ले 20 रुपये दे दे। के ल्याओगा बेटा? ए माँ, ठंडा पीण का जी करे, ठंडा पीऊंगा। ठीक सै, ल्याऊं हूँ। ले दे दे। ले बेटा। बेटा, ठंडे तो चाहे कितने पी ले, पर तेरे बाबू ढाळ नशा में ना पड़िए मेरा लाल। ठीक सै माँ, तन्नै बेरा कोनी मैं किसा सूं। अरे बेरा तो तेरे बाबू का भी था, किसा सै भीतर का के बेरा। सैनी। हाँ। के करे है? किमे ना। रामफल आले किल्ल्यां की तो होगी पक्की बात, अर वे भी पूरे 2 साल खातर। चलो, यो काम तो बढ़िया हो गया। हाँ, ये बस ट्रैक्टर आला और किमे जुगाड़ लगाणा है। अच्छा, नू बताओ, के रेट में मिले किल्ले? 40,000 रुपये किल्ला। 40,000 महंगा नहीं है? अरे बावली, के महंगा है? उसमें ट्यूबवेल भी तो सै, सबमर्सिबल भी तो सै। या भी तो सोच, पाणी का तो सुख हो गया। चलो, आप जो करोगे सही ए करोगे। सही सै, इब न्यू कर, एक बढ़िया नींबू पाणी बना दे, नींबू पाणी पी के अर 1 घंटा आराम करूंगा, अर फेर ट्रैक्टर के बारे में और किमे जुगाड़ लगाऊं हूँ, किमे सोचूं हूँ उस बारे में भी। ठीक सै, बना के ल्याऊं मैं। बना दे, गर्मी बहुत हो रही है। माँ री। आ गया बेटा? हाँ माँ। कई बार लाया घेर में, के करै था? माँ, पहले तो सारे डांगर भीतर बांधे, सैनी गेरी, पाणी पियाया, और तो के करूँ था मैं? हवा सिंह तो और किमे कह था तेरे बारे में। हाँ माँ, उसकी सुन ले तू सारी। वो मेरे बाबू की पैड़ां चाल पड़्या है। क्यों? आज वो दारू लकोण लाग रहा था प्लाट में, वा भी देसी बोतल है। वो तेरा नाम लेवै था बेटा, अक जनक दारू लकोण लाग रहा था। मेरा नाम है? झूठा हरामी है। वो कति डिफाल्टर हो लिया है माँ, उसनै तावली संभाल ले, ना मेरे बाबू की तरियां हाथां म्ह तै निकल जाएगा। अर माँ, हवा सिंह नशेड़ी डिफाल्टर बंदा गैल रह है, गांजा सुल्फा पिए उन गैल भी। बेटा, तेरै गलतफहमी हुई, हवा सिंह इसे काम कर सकै के? माँ, तेरा यो लाड प्यार उसनै जमा बिगाड़ के छोड़ेगा। अरे बेटा, कुछ ना हो, जै हवा सिंह गलत चालदा दिख्या ना, तो मैं आप समझा दूँ उसनै, आप संभाल ल्यूंगा। माँ, इब तू देख लिए, मन्नै जो बताणा था वो बता दिया, आगे तू संभाल लिए इब। ठीक सै बेटा। माँ, मेरे बाबू गैल होई फिर किल्ला आली बात? हाँ, होई थी बेटा, मना कर गया वो तो, न्यू बोल्या मेरे किल्ले मैं किसे नै देऊँ सूं। फिर मैं नू क्यूकर खेती करूँ? बेटा, तू और किसे के लेके बो ले। माँ, नू के अच्छा लागेगा, अपने किल्ले ठेके पे दे दिए और मैं और किसे के पुश्ते हांडूं। बेटा, मैं तो के बताऊँ इब, मेरा के जोर चालै है। ठीक सै माँ, सोचूंगा किमे। और भतेरे किल्ले मिले, ले लिए। सैनी। हाँ। ले वे पैसे ल्या दे, फिर मैं जाऊँ ट्रैक्टर लेण। ल्याऊँ। ले। ल्यो, ध्यान तै लेके जाइयो, और जनक नै भी अपनी गैल ले जाइयो। हाँ, हाँ, जनक नै तो लेके जाऊँगा, उसनै ट्रैक्टरां का अर एजेंसी का घणा ज्ञान सै। ज्यां तै तो इतना तावळा जाऊँ हूँ, अर इस बहाने रोशनी तै भी मिल जाऊँगा। ठीक सै, उस साइड तो जाओ ए सो, उसका बेरा ले आइयो ठीक ठाक का। स्पेशल तो उड़ै जाण का टेम लागदा कोनी आपका। हाँ, जाऊँ हूँ, कदे लेट ना हो जाऊँ, के मैं रोशनी धोरै भी टेम लाग जाएगा, फेर ट्रैक्टर देखण भी जाणा है। ठीक सै, जाओ राम का नाम लेकर। ठीक सै, जाऊँ। बाबू, इस जनक का हाथ में लेण देण ना दियो, नहीं आपां नै बेच के खा जाएगा। मैं ठीक कहूँ सूं आपनै। अरे कुछ कोन्या दूं उसतै, इब काली अपणे किल्ले तेरा ताऊ बोगा और उसनै कोन्या बोण दूं। यो ठीक करया बाबू तूने। एक बात सै बाबू, तूने सारी जिंदगी काचे काटे सै, इब मैं भी तेरी ढाळ काचे काटूंगा। मेरी तो उम्र कटगी सै बेटा, तेरी कोनी कटेगी। टेम तै है ना, तेरा किमे काम धंधा देख ले। बाबू, राजा कदे तूने काम करते देखे सै के? आपां ना देवां शरीर नै कती भी तकलीफ, अर आपां तो पाणी का गिलास भी ना सरकावां किते। अरे के खाओगा मेरे शहजादे, खाण नै कित्ता होगा? बाबू, मेरे बड़े बड़े गैंगस्टर के साथ लिंक सै, अर किते भी जाएगा बड़े सेठ कै लगाई बंदूक अर कर लिया महीने का जुगाड़। बस बस, कुड़त्या म्हं कै ना लिकड़ै, भीतर भुजिया धरी सै, उसमें एक नींबू निचोड़ ल्या। मैं भी खाऊंगा तो फेर बाबू। बेटा, मैं तो घूंट ले रह्या हूँ, तू के घूंट ले रह्या है? बाबू, नमकीन खाण का चक्कर मैं भी घूंट ले लूंगा। बेटा, मैं चाहे कितना खराब आदमी हूँ, फेर तन्नै दारू पीण की सलाह कोनी दूँ। भुजिया लिया जाके भीतर तै। ठीक सै बाबू। बाबू, आ हवा सिंह नै देख ले, जमा बेली हो लिया है यो। और दिन तो मन्नै यो बोतल ले ही देख्या दारू की, और आज इसकी गोज में सिगरेट की डिब्बी निकली है, देख। अरे हवा सिंह सिगरेट कोनी पींदा, किसे यार दोस्त नै घाल दी होगी। क्या हो गया रे जनक, ये लत्ते कित ले जा तू? माँ, ये मेरे लत्ते कोन्या, ये हवा सिंह के हैं, अर देख इनमें ये सिगरेट पाई हैं। यो हवा सिंह है ना, देख लिया मैंने, मानै कोनी न्यू। इसका तो बढ़िया आला रिमांड लेणा पड़ेगा। ले ले माँ रिमांड एक दिन, मैं भी तेरे गेल्या सूं। हवा सिंह कै हाथ नहीं लगा देगी ना, मेरे तै बुरा कोई नहीं होगा, तेरी टांगां नै काट दूंगा। मैं के सच्ची में ही मारूं उसके, बस छो छो में कहेगी। बाबू, नमकीन को नाम सुण्या पाछै माँ और जनक भी आ गए खाण। खावै तो तू गो, वे भी जूते। क्यों? या सिगरेट की डब्बी तेरी गोज में के काम है? ये मेरी कोनी है, ये तो संदीप नै घाली थी डर की मारी, उसके बापू नै देख लिया था भी वो सिगरेट पीऊं था। बेटा, साची बता दिया हवा सिंह, इबे तो तन्नै कोई कुछ ना कहेगा। छोरे नै बता दी रे, और के सच्चाई कुहावैगी, आड़ै तै जाओ दा मैं। ये बाबू बेफालतू नै इल्जाम लगाए राखे। बेटा, भुजिया खा ले। माँ, देख ले मेरे बाबू के ढंग। बेटा, मन्नै तो सारी जिंदगी होगी देखदी नै, इब तो तम देख ल्यो। माँ, मन्नै तो शर्म मार रही है, ना इब लग तो बेरा ना के कर दिया होता। ठीक सै, आ जा। सारी खा गया बाबू तू। राम राम रिश्तेदार। ओहो, राम राम, राम राम। आइए साले साहब। आए ना। अरे तेरे मामा तै नमस्ते कर दे। यो मेरा मामा थोड़ी है, यो तो जनक का है। अरे तेरा भी मामा है सो। ना, जनक घणा लाडला है। मामा राम राम। राम राम भाई जनक। आ गया भाई, ठीक सै घरां? हाँ, सब ठीक सै बेबे। ले मामा, यो तो मन्नै दे दे, इसनै तो मैं समेटूंगा। तू ले जा भाई, मैं थारा ही खातर ले आया सूं। भाई, मैं चाय बना दूं, थम बैठो बतलाओ। हाँ माँ, बना ल्या, फेर हमनै ट्रैक्टर एजेंसी में भी जाणा है। ट्रैक्टर ले आओ हो? हाँ। थारै दो दो किल्ले सैं, थमनै ट्रैक्टर की जरूरत सै? ना, इबकै और भी किल्ले ले लिए ना ठेके पै, ट्रैक्टर गैल सुथरी खेती हो जाएगी। फेर मामा कौन सी एजेंसी में चालेगा, कौन सा ट्रैक्टर लेवागा? भाई तू ले चालेगा उस एजेंसी में चाल पड़ूंगा, तन्नै ट्रैक्टर के बारे में थोड़ा ज्यादा ज्ञान सै। ले भाई, चल। ले भाई। रिश्तेदार, आप भी ले ल्यो ना चा। ना, मैं तो चाय घाटे पिया करूं। मामा, आपनै बेरा है, बाबू दूसरी ढाल की चाय पिया करै। फालतू ना बोलै। ठीक सै। भाई, तम चाय पियो अर जो सा काम आए उस पै ध्यान देओ ना। रिश्तेदार, इसके भरोसे ना पंगे ना लिए, यो तन्नै डबो देगा। बाबू, मन्नै इसे कितने के डबो दिए, तू भी इसी बात कर रह्या। बेरा मन्नै कितने के पाणी में तू, मेरी औलाद सै, सारा बेरा मन्नै। ना ना रिश्तेदार, सब ठीक ए होवैगा। न्यू सै, इसनै ट्रैक्टर का काम पहले कर्योड़ा सै, तो इसनै ज्यादा जाणकारी है। ले तो फेर मामा चालां। हाँ, चल भाई। ठीक सै भाई, जाओ। ठीक सै रिश्तेदार, चालणा है इब हम, हैं? ठीक सै जी, जाओ जी। जाओ भाई, ऊं भी दिन ढलदा ए आवै सै। ठीक सै बेबे, चल भाई जनक। मामा, कागज तो सारे लिया होगा ना? भाई, मेरी जाण में तो सारे ले आया, कोई कम रह गया होगा तो देख लेंगे। ठीक है मामा। अरे मामा, एक दिक्कत और होगी मन्ने तो। कौन सी दिक्कत है? मेरे बाबू ने मैं जमा अच्छा नहीं लगता, जो भी काम धंधा करूँ हूँ वो करने ना दे। भाणजे, बात के हुई, साफ साफ बता। मामा, मेरे बाबू ने सारे किल्ले मेरे ताऊ ते दे दिए ठेके पे, जो मैं बोया करता। क्यों? इसा काम क्यों करया तेरे बाबू ने? बस तू जाणे है मामा, मेरा बाबू किसा है। मन्ने तो नू डर है, कदे इन किल्लां ने डिगा ना दे कती। मेरे बाबू ने कदे किसी चीज ते कोई मतलब राख्या ना, ना कदे काम करया, ना कुछ। और आज भी तन्ने देख लिया होगा, पिए बैठा है घरां। हाँ, वो तो दिखे सै, इस आदमी ने सारी जिंदगी दारू में घोल दी। हाँ मामा, और छोटा भी किसे काम का ना है, गलत संगत में रहण लाग गया, सारी ढाल के ऐब करे है, दारू, नशा पता सब किमे, चोरी जारी भी करण लाग गया वो तो। अच्छा रे, फिर तेरे माँ बाबू उस ताईं कुछ कहंदे क्यों ना? दोनों उसे के साइड बोले हैं मामा, उन्हें के तो लाडां ने बिगाड़ रखा है, कती जान ते जा लिया हवा सिंह। तेरे एकले के मर हो रही सै, मेरे बात आगी समझ में भाई। मेरे तो नू समझ में ना आ रही मामा, ये मैं के करूँ, क्यूकर अपना पेट पालूँ? तू न्यू करे, तू मेरे धोरे आ जा, दो चार किल्ले और फालतू बो ल्यांगे। इब तो ट्रैक्टर भी हो जाएगा अपने धोरे, दोनों मामा भाणजा मिल के कमा ल्यांगे और खा ल्यांगे। ठीक सै मामा, सोचूंगा इस विचार में। ठीक सै, चाल इब लेट ना करे, आजा। चल। स्याणे। हाँ। ले आए के ट्रैक्टर? हम भी लिया ट्रैक्टर। ट्रैक्टर कोई खिलौना थोड़े है कि हाथ में ठा लिया। मेरे नाम पर ना मिला ट्रैक्टर, अपना पुराना लोन बाकी है, वो ना भरया है। फिर इब? इब के, इब जनक के नाम पर कढ़वाणा पड़ेगा, उसने मिल जाएगा, फिर आपां हौली हौली किस्त भरया जाएंगे। चलो ठीक सै, चा की घूंट बना दूं के? ना, चा न रहण दे, रोटी खावांगे नहा धो के। चलो। अरे जनक, फिर तेरे नाम लेगा के ट्रैक्टर तू? हाँ माँ, मेरे नाम लेना पड़ेगा, मेरे मामा के नाम तो मिले ना। अर फिर मन्ने तो नू सोची है, मैं अर मामा उड़ै खेती कर ल्यांगे साझे की, अर मेरा अण ते पैंडा छूट जाएगा। ठीक सै बेटा, ज्यूकर तेरी समझ में आवे, नू कर ले। हाँ माँ, काल जावांगे मैं अर मामा एजेंसी में, ल्यावांगे ट्रैक्टर। हाँ बेटा, फिर पीसे पासे? माँ, लोन पे मिल जाएगा, हर महीने किस्त भरते रहांगे। सही है भाई। मम्मी। हाँ। ले मम्मी, मुंह मीठा कर, रसगुल्ले ले आया हूँ। ले आए के ट्रैक्टर? हाँ, ले आए। कित खड़ा है? घेर में खड़ा है अपने। चलो बढ़िया सै, यो काम तो हो गया। इब मामा भाणजा खूब कमाओ और खाओ। और के मामी? एक मिनट रुको, मैं पूजा वाली थाली ल्याऊँ, सतिया बनाना है ट्रैक्टर पे। हाँ, वो तो काम करना है, ल्या। लिया, लिया। बाबू, देख ले, जनक ने मामा ताईं 8 लाख का ट्रैक्टर दुआ दिया और आज ताईं मेरे से एक टॉफी भी ना दुआई है। मामा तो उसते घणे लाड करे है, मामा ने तो आप ते भी ज्यादा दिखे है वो। ठीक सै, तो ले मन्ने 2000 रुपये दे। के करेगा इतने पीसे का? बाबू, मेरे दोस्त का ब्याह है, कपड़े लेके आऊंगा। बात इसी है मेरे लाडले, चाहे ब्याह तेरा हो, चाहे तेरा दोस्त का, मेरे धोरे कोन्या एक आना भी। बाबू, कपड़े तो लेके आऊंगा, चाहे कित तै लेके आऊं मैं। बे, तेरी माँ तै पूछ ले, किमे दाब री हो तो। मैं के दाब री सूं? के बात चल रही थारी बाबू बेटे की? माँ, मेरे दोस्त का ब्याह है, मन्ने 2000 रुपये की जरूरत है, दे दे, कपड़े ले आऊंगा। मेरे धोरे कड़े तै थे, मैं के बैंक में लाग रही सूं? मेरे धोरे कोनी कुछ भी। इब मैं के करूं, मैं किस धोरे मांगू पैसे? तेरे वो गैंगस्टर, तेरे दोस्त के काम आवैंगे? बाबू, नू सबके सामने बेइज्जती ना करवाई जाए। हाँ, बेइज्जती ना बड़ा, तू मंत्री लाग रहा सै, अब तेरी बेइज्जती होगी। और बिठा ले सिर पे। इसे के इज्जत सै, और तो किसे सै कोन्या। तन्ने बिगाड़ रख्या सै यो। वो छोरा भी पहरे है पैंट बुशर्ट पुरानी। मामी। हाँ। लो ये पीसे मामा ने दे दियो, कल किस्त भर आवैगा। ठीक सै, तू भी घरां जा है, तेरे धोरे सै किमे रपिये? हाँ सै, 5000 रुपया लगता है, भाड़ा है मेरे कने। चलो ठीक सै, तेरी माँ ने राम रमी दिए, और जांदी आणी हवा सिंह खातर खाण की किमे चीज ले जाइए। ठीक सै, लिया जाऊंगा मामी मैं। ठीक सै, ध्यान तै जाइए, तेरी बस का भी टाइम हो रहा है। हाँ, जाऊँ हूँ मैं बस इब। माँ। आ गया बेटा? हाँ माँ, आ गया। ठीक सै के तू? हाँ माँ, मैं तो ठीक सूं, तू बता तेरी। बेटा, मेरी तो तू जाणे ही सै, जिसी सूं। अरे खाली हाथ आया सै, किमे लेके भी आया सै बैग में? अरे ले, तेरे काम की चीज इस बैग में है, ले पकड़, ले जा। ले माँ, ये किमे पीसे, तन्ने रसोई का सामान लेना होता होगा ना घर का। हाँ बेटा, पीसां की जरूरत तो पड़दी रहे। ठीक सै माँ। ओ भाई, किमे मन्ने भी दे दे पैसे। इतने ना है मेरे पे। कोई ना, म्हारा भी टाइम आवैगा। अरे जाण दे, ठीक सै बेटा, तेरे मामा के लागे चला ले अपना काम। और के माँ, मजे से आ रहे हैं मन्नै तो जमा। बढ़िया है, जम के काम करिए, आ जा मेरे बेटे, चाय पाणी पियाऊंगी। चल। चोर, चोर। अरे वासिम, तू? अर मेरे पीसे चोरी करण आया था तू? वासिम, यो क्या कर दिया तन्नै? यो तो मर लिया। बाबू, गलती से इसके सिर में पाइप लाग गया। बेटा, या तो बहुत बड़ी गलती होगी। बाबू, मन्नै बचा ले, मन्नै जानबूझ के ना मारे। के हो गया? के हो गया जनक के? जनक, जनक, के हो गया जनक के? बोलते कोन्या तम? अरे भागवान, किम्मे ना होया, इस पै लठ लाग गया, यो मर गया। अरे बेशरम, अरे पापी, कमीण, तू तो अपना भाई मार दिया। अरे जमा भी शर्म कोनी आई के, जमा भी दया कोनी आई के तन्नै? जनक। हाँ, सुण, कित्ते तेरा भीम कोनी मरया, सो हो गया, वो हो गया, मारणिया भी अपना और मरणिया भी अपना। अरे इसनै भूल के इसकी सोच, अगर किसे नै न्यू बेरा पट गया ना, इसनै हवासिंह नै मारया है, नहीं तो इसकी और जेल हो जाएगी। माँ, देख ले, मेरी जिंदगी तेरे हाथां में सै। ठीक सै, मैं तो किसे नै किमे ना बताऊं, चुप रहूं। सुण रै, न्यू करांगे, इसनै फांसी के लटका द्यांगे, न्यू कह द्यांगे लोगां तै फांसी घाल के मर गया। ठीक कहवै सै बाबू। उठ एक फौरन हो। ठा ले, ठा ले इसनै। हाँ रोशनी, मेरा तो कुछ समझ में ना आ रहा, यो सब के होया, क्यूकर होया? जीजी, जनक नू फांसी लाणिया तो ना था, बल्कि वो तो बहुत खुश था। भाभी, भाई, जो हो गया सो हो गया। भगवान की माया आगे के जोर चालै है। इब मेरे कोई और कमाणिया कोनी। इब वो ट्रैक्टर मन्नै चाहिए जो जनक के नाम कढ़वा रखा था तन्नै। ये किसी बात करे है रोशनी तू? वो ट्रैक्टर बेशक तो जनक के नाम हो, पर उसमें पीसा सारा मेरा लाग रहा है। 5 महीने हो गए, मैं उसकी किस्त भरण लाग रहा, वो ट्रैक्टर तन्नै क्यूकर दे दियो है? हाँ जीजी, भगवान ने जो करणा था वो तो हो गया, पर इब उसकी मौत का नू तमाशा ना बणाओ, उसकी मौत नै नू लालच का जरिया ना बणाओ। भाई, मन्नै ना बेरा, कागजां में ट्रैक्टर जनक के नाम है, अर मन्नै चाहिए तो चाहिए, राजी राजी दे दो, ना कोर्ट में केस करके ले लूंगी। स्याणा, यो के था? इनका खाना ही खराब है स्याणी। मन्नै तो पहले ही दाल में काला लाग्या था। अरे इब इनका यो लालच और स्यामी आ गया। फिर इब के होगा? जो होगा देख्या जाएगा इब तो। जो हमने तेरे तै कही थी, नू ही कही होगी उन तै। हाँ, हाँ। फिर के बोले ट्रैक्टर देने खातर? नाट गए वे तो। नू क्यूकर नाट गए? चल बाबू, रिपोर्ट करके आएंगे। चाल स्याणी तू भी, तेरी घणी सुणाई होगी थाणा में। चलो। आ जा। चलो। अरे कृष्ण सै के घर में? जी साहब, आप, के हो गया? जी, कृष्ण नै बुलाओ। हाँ साहब, के बात हुई? बात का तो तन्नै बेरा होणा चाहिए। तेरे खिलाफ एफआईआर दर्ज हुई है कि तू जनक के नाम का ट्रैक्टर उसके घर आळां नै ना देण लाग रह्या। साहब, वो ट्रैक्टर तो म्हारा है और आज तक उस पर जितने भी रुपये लागे वे म्हारे हैं। पर कागजां में तो वो जनक के नाम बोले है और जनक नहीं है तो उसके घर आळां का। साहब, इसमें म्हारी कोई गलती ना है। न्यू है भाई, थाणे चाल, बाकी बात उड़े चाल के करांगे। चलो साहब। रोशनी। तू के लेण आया इब आड़ै रे? क्यों ए, एक केस हो गया तो भाई भाण का रिश्ता खत्म हो गया के? आए बेबे, जै तन्नै ट्रैक्टर चाहिए तो तू ले ले, पर तू नू बता, तू ट्रैक्टर लेके करेगी के? अर ट्रैक्टर नै भी छोड़, हम तन्नै ट्रैक्टर के रुपये देण नै तैयार हां, पर तू म्हारा पेटा भर दे, जनक कै गैल होया के था? भाई, मैं सच्ची कहूँ हूँ, जनक नै अपणा आप फांसी ना खाई। तो? हवा सिंह के हाथ मारया गया वो। अर इन्नै बाबू बेटां नै मेरे पर न्यू दबाव बणा दिया अक या बात मैं किसे तै ना बताऊं। अर ट्रैक्टर लेण का भी आइडिया इन्हां दोनों बाबू बेटां का था। मैं तो मजबूर थी, मन्नै मजबूरी में इनके साथ होणा पड़्या। मन्नै तो इनके रहणा है भाई, जो ये कहोगे वो करणा पड़ेगा। हाँ बेबे, इतना बड़ा राज दबा के बैठी थी तू। तू एक बात सोच, जब इननै जनक नै ना छोड़्या तो तन्नै छोड़ देंगे के? बेरा ना भाई, मारेंगे अक छोड़ेंगे। बेबे, जै तेरे भीतर आज भी एक माँ की ममता बच रही है ना, तो पुलिस नै जाके सारी सच्चाई बता दे। हाँ बेबे, मधु सही कहवै है। ठीक सै भाई, तम कहोगे न्यू करूँगी। अर भाई, मन्नै ट्रैक्टर भी ना चाहिए, तू ए कमा अर खा। बाबू, नू ना सोचिए मैं तेरी इज्जत ना करता हूँ। खुशी में पी रह्या मैं तेरे गेल्या। और डबल खुशी नू सै कि एक तो आपां नै ट्रैक्टर के पीसे मिल जाएंगे, अर एक जनक मेरे हाथां तै मरया सै, यो भी ना बेरा पाटेगा किसे नै। अरे एक पैग मेरा भी बणा द्यो, मन्नै भी खुशी सै। हाँ, हाँ, साहब का बणा बेटा पैग। अरे न्यू तो बूझ ल्यो खुशी क्यां की है? क्यां की जी खुशी? न्यू बेरा लाग गया जनक की मौत क्यूकर होई थी अर किसनै मारया है। यो तो सही करया साहब, छोड़ियो ना साळां नै। हाँ, हाँ, ना छोड़ूं। चालो फेर। कड़ै चालां जी? जड़ै थारी सही जगह है, जेल। चालो इब, उड़ै ही रहियो। हमनै के करया जी? वो तो थमनै बेरा है, के करया है, के नहीं। चालो इब। हमनै कुछ ना करया। साहब, किमे ना करया हमनै। वो तो पता लाग जा के करया, के नहीं। चालो। थमनै जब ना कही, जब मेरा बाबू धन देवै था, अक थोड़ा कम कर ले। आज तो मेरे तै काम की कह दी सै, आज के बाद कह ना दिए। मैं तो इसी ए बात करूंगी अर तन्नै सुणनी पड़ेंगी। अर रही बात पीस्यां की, तो बाबू पै मांग लिए, पर आज मेरी चप्पल आणी चाहिए। हम तीनूं काम करांगे अर ये घर चलावैंगी। मारै सै, धोरै भी ना लागण देंदी। के करै है? किमे ना, ये भैंस टक्कर मारण आवै सै। के बेरा किसी भैंस ले आई कल तो। बढ़िया ल्याया सूं, 1.5 लाख रुपये लागे सै, ठीक है? के तन्नै संभाल लिए इबकी बै ना, पाछली बारी या ढाळा काम कर दिया ना, तो अच्छी बात ना होगी। मेरा के हाथ अड़ै है इसमें, मैं तो मेरी जिसी बणै उसी को बात करूँ हूँ। रहण दे कामचोर तू, देख गोबर भी क्यूकर पड़्या सै इबी भी। मैं इसकै कान्नी जाऊँ जी, मारण आवै है। मार तो खाणी ए पड़ेगी, के भैंस की खा ले, के मेरी। स्याणा, मन्नै डर लागै, थम आगे खड़े हो जाओ, मैं वो गोबर ठा दूंगी। अच्छा, यो एक काम रह गया मेरे, ठा ली बैठ्या सूं मैं तै। स्याणा, एक बात तो सै, छोरे ब्याह दिए, बहू आगी, अर थोड़े दिन में पोता पोती आले हो जाओगे, फेर सुभाव नहीं बदल्या, सारी हाण खाऊं पाड़ू राखो हो। एक आधी बार ठंडा दिमाग तै ही बात कर लिया कर। मैं करण आला हूँ तेरा दिमाग ठंडा। ना धमकाऊं ना, ये घर का नाश हो जावै इब ती। देख दोनूं क्यूकर गुलाम बणे हांडैं लुगाई के। ठीक सै, रल बतला के काम कर ले। अर थम मेरे ऊपर न्यू हावी होए रहो सो। घणी शिक्षा की जरूरत ना सै, जाकर काम कर ले, समझ गई? कामचोर है। मारणी भैंस ल्या के बांध दी, अर ना आगे खड़्या होंदा इसके, अर ना दूध कढ़वावै। मन्नै तो डर और लागै है। अर ना करूंगी तो दूणे और हाड कूटेंगे। खड़ी रहो नै। सींग देखे इसे भूंडे सै, जिसा आपका मुंह सै इसे सींग सै। रे किशन, तू झाड़ू लगाण लग रहा, वा बहू के करे है? वा किमे काम करे सै माँ, मैं ठाली था, मखा झाड़ू ही मार ल्यूं। रे, रे लुगाई के गुलाम, तन्ने शर्म नहीं आंदी? ए माँ, इसमें के शर्म आली बात सै? अपने घर का ए काम सै, के हो सै? हाँ, सै कड़ै रे वा। मंजीता ए, ए मंजीता। हाँ माँ जी। आए, ये छोरा काम करण लाग रहा अर तू भीतर बड़ी बैठी है। तू इसी क्यां में टूट रही सै जो यो घर का काम ए ना बणे तेरे पे? घर का काम करण तो लाग रही, बता मैं कद नाटूं सूं? फिर यो के सै? के सै? छोरा झाड़ू क्यों काढ़े सै? किसका छोरा? अच्छा, यो? हाँ, यो। बूझ लो माँ जी इनतै, मन्ने तो ना कही झाड़ू काढ़ण की। क्यों जी, कही थी के मन्ने? ना, कोन्या कही। बस, सुण ली माँ जी, मैं ना कहती काम करण की, अगले का जी करे सै तो कर लेण द्यो। आप क्यों इतने परेशान हो रहे सो? चाह बणा के ल्याऊं के? चाह? हाँ, बणा ल्या चाह तो। सुणो जी, या झाड़ू तो मन्ने दे दो अर आप चाह बणा ल्याओ, आपने बढ़िया चाह बणाणी आवे सै। कै कप बणा के ल्याऊं? मेरी, माँ जी की, अर आपने पीणी हो तो देख लियो। ठीक सै। आए, तू तो बहुत तेज है। माँ जी, तेज बण्या बिना काम तो कोनी चालता ना आजकल। बेबे, म्हारा टेम में जे आदमी ताई काम की कह दी ना, तो न्यू समझ ले, देही टूटणी ए टूटणी। और आजकल? माँ जी, आजकल बहुआं की सरकार सै। अच्छा, जब बहुआं की सरकार सै ना, तो सुण ले, या तेरी सासू भी थाणेदार सै। हो तो गया साफ, और कितणा साफ करूं? देख, क्यूकर पड़्या है, किमे शर्म कर ले। शर्म कर लूं? मैं के उघाड़ा पड़्या सूं? उघाड़ा तो हो ही रह्या सै, जो इसी जबान चलावे सै। अरे यार, मजाक करूं हूँ, बता के बात होगी? बात के होणी सै? देख, अपणे भाई नै देख, झाड़ू मारण लाग रह्या सै, अर तू आड़ै ठाली पड़्या सै। भाई झाड़ू मारण लाग रह्या सै? और के, वो अपणी बहू के काबू में सै। अर एक तू मेरी बात ए ना मानता। देख, मन्ने कह दी सै, जै मैं अपणे आली पै आगी ना, तो फेर देख लियो। अरे यार, किसी बात कर रही है? छोटी छोटी बातां पे गुस्सा हो जा सै। देख, तू मेरी बात सुण ले, मन्ने बता दी सै। हाँ, तो बता, के करवावेगी? जा, चाह बणा ले थोड़ी सी। हैं? चाह तो तू बणा लिया कर यार। ना मान्ने के? ठीक सै, ज्यादा छो में ना आवे, जाऊं सूं। हाँ, भाई नै भी कलेश करवाणा, बेरा ना के शौक चढ़्या रह काम करण का। काम खुद करे सै, सुणनी हमने पड़े सै। रे, रे, यो के कर रहा सै भाई? के कर रहा सूं? चाह बणाई सै। क्यों करया करे इसे काम? तेरा हाड़ निचला ना टिकता के? क्यों, के हो गया? हो के गया? म्हारे जी नै कलेश हो रहा है। घर में कलेश ना करया करें, जो ज्यूकर राजी हो, न्यू रह ले। वे तो म्हारे पे सारा काम करवाण पर राजी सै, रह ल्यो राजी, कर ल्यो काम। अरे कुछ ना बिगड़ता, कर लिया कर एक दो काम तू भी। हे भगवान। अच्छा नू बता, ये तीन कप चा किसकी? अरे एक माँ की, एक तेरी भाभी की, अरे एक मैं पी लूंगा। तू टाल कर दिए। अरे अरे, तन्ने पीणी सै तो और बणा ले। मन्ने कोन्या पीणी। मन्ने बेरा सै किस खातर ले ज्या सै। माँ कड़े गई? माँ, माँ बाहर नै बैठी सै। चल ठीक सै, बाहर दे आऊँ हूँ। सुण, ल्या मैं दे आऊंगी। दो ए कप बणाई, तन्ने ना पीणी के? अरे बणाई तो तीन थी, पर एक वो जनक ले गया। जनक ले गया? अच्छा, तमन्ना खातर ले गया होगा। बेरा ना, वा भी इसी हो रही सै। इसी है किसी? अरे ना ना, कुछ ना। ना, बोल बोल, किसी हो रही सै? अरे यार, किसी ए ना, तू जा पी ले चा, ना ठंडी हो जाएगी या। थोड़ा सोच समझ के बोल्या कर, समझ्या? हाँ, समझ गया, समझ गया। ल्यो माँ, चा पी ल्यो। तू ल्याई सै, कृष्ण ना ल्याया चा? माँ, सारे काम मैं उन पे ना करवाए करूँ। हाँ ए, इसा के कर राख्या तन्नै उसकै, तेरी सारी बात मानै है। के बूझोगे माँ, चा पी ल्यो नै। देख, मेरे आगे घणी स्याणी बणन की तो जरूरत नहीं सै। भूलै मत ना, इस घर की चौधर की चाबी मेरे हाथ में सै। आपके हाथ में कित सै? बाबू सै घर का मालिक, अर चालै भी उन्ने की सै। ए नुए तो मैं कहूँ सूं, बता दे, तन्नै के घुट्टी पा रखी उस छोरे तै? के करेगी जाण के इस बुढ़ापे में? ए, सारी जिंदगी होगी तेरे बाबू की गुलामी करदे, इब तो बुढ़ापे में अपनी चला लेण दे। लुगाई धोरै के होया करै माँ, वै तिरिया चलित्तर, बस वै अपणा ले, फेर आदमी कित्तै ना जा। ये क्यों हवै? कान उरे नै कर माँ। तन्ने तो ना बणाई, तन्ने इसी बढ़िया चा बणाणी आती ही कोन्या। तू पी ले नै, चाहे किसे नै बणाई हो। ना ना, बता मेरे तै किसने बणाई सै, आखिर पता तो होणा चाहिए नै। छोड़ दे नै तू, क्यों इस बात के पाछे पड़ रही सै? बतावै सै कि नहीं? अरे भाई नै बणाई सै। मन्ने बेरा था, वो ए बणावैगा। तेरे तो बस की किमे सै कोन्या। अरे यार, तन्नै चा चाहिए थी ना, तन्नै चा गई मिल, फिर क्यों इतनी पूछताछ कर रही है? अच्छा, पूछताछ भी ना करूं, तू अपनी मनमर्जी की करे जा, अर मैं पूछूं भी ना। अच्छा भागवान, गलती होगी, आगे तै मैं ए बणाया करूंगा, इब तो मान जा। हाँ, बस नू ही चाहिए मन्ने। जा देख रसोई में बिस्कुट बास्कुट धरे हों तो, खाली चा ना पी जाती मेरे पे। देखूं सूं। अरे। सुणै के? हाँ, क्या हो गया? होणा के था, खड़ी हो जा, पाणी लेके आ। मेरी कती आसंग कोनी, सारी देही टूटै। के गोली लागी तेरे? हाँ, तम तो न्यूए चाहो सो अक मैं मर जाऊं, कदे भी मेर ना लेवै, सारी उम्र होगी धंधा फूकते नै। अच्छा, इब धंधा के और उलाहने देण लाग जा, खड़ी हो ले। तेरी सूं, कती ए कोनी उठ्या जांदा, आपै पी ले पाणी। देख ले किसी निकम्मी है, अपणे आदमी पै हुकम चलावै सै। मैं हुकम चलाऊं सूं, मैं हुकम चलाऊं सूं के? सही कहे, मेरी तो कदे कदर करी ए कोनी तन्नै। जाऊं सूं मैं तो, मैं ना रहूं आड़ै। कड़ै जावै सै? जांगी किते रेल तळै कट के मरूंगी, ना किते कुएं जोहड़ में डूब के मरूंगी। क्यों ड्रामे करण लाग रही सै? भीतर नै मर ले। के करूं भीतर जाके? अर के करूं इस घर में रह के, जद मेरी कोई इज्जत है ना इस घर में? के पड़्या है मेरा आड़ै? तू मतना कलेश करवावै इस घर नै, मान जा मका। सारी उम्र तेरी ए मानी सै, पर तन्नै कदे नहीं मानी मेरी। तू मतना बुढ़ापे में हाड़ तुड़वावै मेरे धोरै। हाँ, और के आवै तमनै? हाड तोड़ने आवै हैं, सारी उम्र होगी तन्नै। नहीं मानै तू? बाबू, के हो गया? क्यों छो में आ रह्या है? देख ले, तू ए देख ले बेटा, बुढ़ापे में हाथ ठावै तेरा बाबू मेरे पे। बाबू, के कर रह्या है तू यो? अरे मैं कड़ै हाथ ठाण लाग रह्या हूँ, ड्रामे करण लाग रही सै या। हाँ, मैं ड्रामे करूँ सूं, सारी उम्र ड्रामे करे मन्नै तो। अरे कृष्ण, तन्नै तो सारा बेरा तेरे बाबू के छो का। तू ही फेर छो ठुआवै सै। बाबू, हो के रह्या है? किमे बात तो बता। अरे कृष्ण, किमे ना, पाणी मांग्या था पीण खातर, अर देख क्यूकर ड्रामे करण लाग रही सै। ना भाई, बेरा कोनी बाहर किस तै लड़ के आया, अर आंदे सारा छो मेरे ऊपर तारण लग गया। मेरी तो पहले तबीयत खराब हो रही है, अर ऊपर तै यो। नहीं मानना के तू फेर? बाबू, बाबू, मेरी बात सुण। देख, मेरी माँ की पहली ए तबीयत खराब सै, दिखै कोन्या? तू छो में मत ना आवै। अरे जब मन्नै तो पाणी की ए कही थी। के पाणी की बात बाबू, मैं ल्या दूँ हूँ पाणी। रुको माँ, तू आराम कर ले। अरे के आराम कर लूँ बेटा, मेरा तो किसे दिन पूरा ही आराम हो जाएगा। माँ, किसी बात करै है? बाबू, कह नै मेरी माँ नै। के कहूँ? बाबू, छो में ना आवै। ठीक सै, कोन्या आंदा छो में। जा कर ले जाके आराम, लोटण दे मन्ने। वाह रे तेरे चलत्तर। ले बाबू। देख्या माँ, बणी ना बात सी। इब दो चार दिन बाबू तै बात ना करिए, अपणे आप काबू में आ जागा। हाँ ए, कदे मन्ने साच्चे कूट दे, डर लाग्गे सै। हे माँ, किसे पुराणे जमाने की बात कर रही सै? तू करके देखियो काम, कुछ ना हो। ठीक सै तो, तू कहवै न्यूए करूँगी। अरे, कड़ै हांडे जा सै, उरे नै आ। हाँ बाबू। भाई, वो बोड़िया नै लेके खेत में चल्या जा। अरे, एक रोटी काट के ल्याणी सै। मैं काट ल्याऊंगा बाबू। फिर उसनै गैल ले जा, के दिक्कत सै? दिक्कत तो सै बाबू, तन्नै ना बेरा। मन्नै तो ना बेरा, तू बता दे। या बात तो बाबू थमनै पहले देखणी चाहिए थी ना। इनके घर के नाटे थे ना, म्हारी छोरी पढ़ी लिखी है, खेत का डांगरां का काम नहीं करेगी। अरे ये बात तो होया ए करै, इनमें कोई सच्चाई थोड़ी हो है। जा ले जा उसनै। बाबू। हाँ बोल। बाबू, मान जा ना। मैं मान जाऊं? रे गधे, जाके उसनै कहवै नै, मन्नै कहण लाग रह्या सै, मान जा नै, भीतर नै मर ले। बाबू। सुणै के? वो मेरा दूसरा कुर्ता दिए। अरे सुणती कोन्या कन्नै? अरे तन्नै कहण लाग रह्या सूं। क्या हो गया बाबू? अरे दो बार बोल लिया, जवाब ना देती, के दिक्कत सै बेरा ए ना इसकै? बाबू, नाराज हो रही है मेरी माँ तेरे तै। के मतलब? बाबू, देख, बुरा तो लाग्गे ए सै, तू इस उम्र में धमकावै जब, तू थोड़ा आराम तै बोलिए यार मेरी माँ नै। फेर वे बात है। अरे इसमें आराम का के मतलब सै? मैं कद छो में बोल्या उसतै? बाबू, मान्या करे। देख, इब भी तू छो में आ रह्या है। अरे थारा दिमाग चाल लिया के? अच्छा, चल छोड़ बाबू, न्यू बता, तू के काम की कह था? कुछ ना, वो मजीता नै कह दे, मेरा कुर्ता काट देगी। ले, इतनी सी बात खातर उस ताईं के कहणी बाबू, मैं ल्या द्यूँ हूँ, मैं ल्याऊँ सूं, बैठ। ये घर में चाल के रह्या है, मेरी समझ तै बाहर सै भाई। के कही? मैं और खेत में? तेरा दिमाग खराब हो रह्या सै के? अरे मन्नै ना कही, बाबू नै कही सै। तो बाबू का दिमाग खराब हो रह्या सै? किसी बात करे यार तू, वो मेरा बाबू सै। हाँ तो मेरा भी एक बाबू सै, और उसनै साफ साफ कह दी थी, मेरी छोरी खेत का और डांगरां का काम नहीं करेगी। मन्नै बेरा है यार, पर थोड़ा बहुत तो करे दिया करें। थमनै जब ना कही, जब मेरा बाबू धन देवै था, अक थोड़ा कम कर ले। आज तो मेरे तै काम की कह दी सै, आज के बाद कह ना दिए। अरे यार, अच्छा फंस्या मैं तो। इन्नै जाऊं तो बाबू, अरे इन्नै ना आऊं तो क्या? के बड़बड़ बाजी जा है? साफ साफ बोलना भी ना आता, फिर आवाज भी ना निकलती इसकी। सुणै सै के? हाँ। मेरी नई चप्पल ल्याणी सै। अरे यार, पाछले महीने तो ल्या के दिए थी। एक महीना काट दिया, कम सै के? मन्नै कह दी नै, ल्याणी सै तो ल्याणी सै, समझ गया? यार, मैं भी एक जोड़ी चप्पलां में 6-6 महीने काढूं हूँ, अर इब भी देख, धरक बांध के पहर रह्या हूँ। चाहे तू उघाड़े पां हांडै, मन्नै कह दी तो कह दी। यार, पीसे कोन्या इब्बे। फिर क्यों परथा करवाओ था, रह लेता रांडा। अरे, किसी बात करे है तू? मैं तो इसी ए बात करूंगी अर तन्नै सुणनी पड़ेंगी। अर रही बात पीस्यां की, तो बाबू पे मांग लिए, पर आज मेरी चप्पल आणी चाहिए। चल ठीक सै, मैं करूँगा बाबू तै बात। चप्पल तू तो के, तेरा बाबू भी ल्यावैगा। अरे रामचंद्र कह गए सिया तै। सुणै के? अरे क्यां की मरोड़ में हो री सै तू? बात ना करती। अरे खेत में नहीं गया तू? जा सूं बाबू, जाणे लाग रह्या सूं। अरे वा बोड़िया, वा ना जावै? ना, वा कोन्या जाती, उसकी तबीयत खराब सै। तबीयत खराब कोना बेटा, मन्नै बेरा सै, किमे और बात सै। किमे बात कोन्या बाबू, जाऊँ हूँ मैं खेत में। के हो गया बाबू? अरे नू कही थी बोड़ियां लेके खेत में चल्या जा, एकला गया सै। बाबू, वा के करेगी खेत में? हरा ल्याणा सै। यो ए ल्यावैगा, उसनै क्यों दुखी करो हो? दुखी? अरे इसमें दुखी होण की के बात सै? गाम में रह के खेत क्यार का काम तो करणा ही पड़ेगा। छोड़ दे ना बाबू, यो आप देख लेगा। तू न्यू कर, 200 रुपये दे मेरे ताईं। क्यां के? उसकी चप्पल टूट रही हैं, वे ल्याणी हैं। चप्पल? अरे पाछले हफ्ते तो चप्पल लेके आया था तू। बाबू, पाछले हफ्ते ना, पाछले महीने ले आया था। हाँ तो महीना लगा ले, महीने में चप्पल टूट जाया करै के? बाबू, लुगाइयां के नखरे इसे होया करें। इस घर में सब उल्टा पुल्टा हो रहा है, ना ते बोड़िया काबू में अर ना तेरी माँ बोलती। बाबू, एक बात बताऊं, माँ रूस री सै ना, तो किमे खाण का ल्या दे, उसका मूड ठीक हो जाएगा। अच्छा, इब तू बतावैगा मेरे तै अक मन्नै के करणा सै? बाबू, घणी जिद ना करया करें, तू न्यू कर, मन्नै पीसे दे दे, मैं चप्पल भी ल्या दूंगा अर माँ खातर किमे खाण का भी। कह दूंगा बाबू नै मंगवाया सै, राजी हो जाएगी। मन्नै चलत्र आच्छे ना लागते। बाबू, मान जाया करें ना। तू एक काम कर, मैं आप ले आऊंगा जो किमे ल्याणा सै, जाकर अपणा काम कर ले। बाबू। कह दी ना चल्या जा, ना जूती खावैगा। जाऊं। इसका मतलब ये तीनों सासू बहुआं की स्कीम बण रही सै। इस घर में लुगाइयां का राज चलाणा चाहवैं सैं ये। कोई ना, मैं भी देखूंगा। देख्या बेबे, मेरे कहे में चाली तो ले री सै ना मौज। सही कहवै थी बेबे तू, थोड़े बहुत तिरिया चलत्तर भी दिखाणे चाहिए, वो तो कती बस में हो रह्या है मेरे। अर अपणे आला तो मन्नै पहला ही कर राख्या था। आए, तमने तो थारे आले कर लिए, मेरे आला रे। माँ, बस दो-चार दिन की बात सै, फिर बाबू भी हो जाएगा काबू में। बेरा ना बेबे के होगा, मन्नै तो डर सा लागै सै। माँ, डरणा ए नहीं सै, हिम्मत राख, सरकार अपणी ए बणेगी। बाबू, लिया है के चप्पल? ना, कोन्या ल्याया। बाबू, क्यों खामखा घर में कलेश करवावै सै? तेरे ताईं कही तो थी। कलेश? तू एक काम कर, आज इस कलेश नै इस घर तै जड़ तै खो दूंगा। हाँ? सारयां नै बुला एक बै। सारयां नै बुला के करेगा बाबू? अरे बुला तो सही। जनक, माँ, मंजीता, आइयो एक बार बाहर नै। हाँ भाई। ले, आगे बाबू सारे, इब बता के बात सै। इब बात सुण ल्यो सारे, इब ताईं इस घर में चाल्या करती मेरी, सारे फैसले मैं लिया करता, पर आज के बाद इस घर में चालेगी तेरी माँ की। जुकर या कहवैगी इस घर में इसा ए होगा। ये पैसे थे भाई बैंक में, अर ये सारे रहंगे थारी माँ धोरै। जिसनै जो किमे ल्याणा सै, जो खर्च करणा सै, या ए करेगी। अर बाबू, हम? हम तीनों काम करांगे अर ये घर चलावैंगी। ले पकड़ा दे अपणी माँ नै पैसे। पकड़ा दे इब तू ए, मेरा के हाथ भिड़वावै है। ले भागवान। देख्या माँ, इब आया ना अपणा राज, इब आया सुवाद। हे, तन्ने तो बढ़िया काम ना कर दिया, जी राजी सा हो गया। ल्याओ तो माँ, इब मेरा भी हिस्सा दे दो। हिस्सा? किसा हिस्सा है? माँ, ये दिन मेरे कारण तो आए सै, तो मेरा हिस्सा तो बणै ए सै। और के, मेरा भी हिस्सा बणै है, मेरे तै भी द्यो। अच्छा, कही नहीं थी तेरे बाबू ने अक तेरी माँ के हाथ में रहूंगे पीसे। मैं करूंगी जो अपने हिसाब तै किम करणा होगा वो। हिसाब किताब मैं आप कर लूंगी, मैं पढ़ी लिखी सूं। ल्याओ, द्यो मेरे तै। ना ना, मैं बड़ी सूं, मैं कर लूंगी सारा हिसाब किताब। ल्याओ माँ जी, मन्ने द्यो। ए, घणी स्याणी ना बणो, रुपये मेरे धोरे रहवेंगे। अच्छा, दिमाग चलाऊं मैं अर पैसे राखे तू? हाँ ए, तू तड़ाक लागी करण, तू तो शर्म कर ले, तेरी सासू लागू सूं मैं। ये दिन मेरे कारण आए सै, ना हांडै थी ना दबी दबी। ल्या, दे पैसे। ना दूं। के तो प्यार तै दे दे, ना तो। तो के? पकड़िए तमन्ना एक इसने। ए, ए, अरे जनक, कृष्ण, अरे। क्या हो गया? जनक के बाबू, ले अपने रुपये, मेरे बस की ना है हिसाब किताब रखणा, मैं तो अपना काम ए कर लूंगी। क्यों, इब के हो गया? सरकार ना चलाणी तन्ने अपनी? ना ना स्याणा, मन्ने ना चलाणी सरकार, मैं तो बिना ही सरकार रह जांगी, अपना काम ए भतेरा। हाँ, इब तम दोनों बताओ, तम के करणा चाहो सो? मैं तो अपणे घरां जाऊं सूं। जनक, बेटा बोड़िया ने इसके घर ने छोड़ आ। पर बाबू। अरे कह दी ना मन्ने, बोड़िया का आड़े जी ना लाग रहा। चल तो फिर, छोड़ आऊं तन्ने। ना, वो मैं नू कहूँ थी जी, काल चाल पड़ांगे। ना, आज छोड़ के आऊंगा, बाबू ने कही सै, चल। मैं कोन्या जाती, मेरे तै तो इस बेबे ने कही थी, अक नू कह दिए, आदमी डरया डरया रहवेगा। हाँ बेटा, तू के कहणा चाहो है? मैं के कहूँ सूं बाबू? स्याणा, मेरे तै भी इसने कही थी, या ए चला रही है सारा दिमाग। अच्छा, मन्ने सोची घर में क्यों कलेश बढ़ाया, पर या तुम्हारी शराफत का गलत फायदा ठा रही है। रुक, न्यू ना माने तू, तेरे भाई धोरे फोन करूँ, वो ले जाएगा तन्ने। ना ना, मेरे भाई धोरे फोन ना करियो, वो छोह में आवैगा। अच्छा, उसके छोह का तन्ने इतना डर लागे है, अर म्हारी आड़े चकरी कटवा राखी है। बात सुण लो रे सारे, मर्द बीर जीवन की गाड़ी के दो पहिए होया करे। जब दोनों कट्ठे चालेंगे, जब गाड़ी आगे बढ़ सके है, अर जे एक पहिए ने रुकावट पैदा कर दी, तो गाड़ी तो उड़े रुक जाएगी। घर परिवार में मर्द माणसां का काम हो है बाहर तै कमा के ल्याणा, अर लुगाइयां का काम हो है घर संभालना। फिर इसमें चौधर आली बात कड़े तै आएगी? अपणे अपणे काम पे सबकी चौधर रहेगी। आड़े हम एक दूसरे नीचा दिखाण खातर थोड़ी सां। अरे पूरा परिवार रल मिल के रहेगा, जब तो बस्या रहेगा ना, ये उजाड़ना तो एक मिनट लागेगी। बताओ, इब के सलाह है? बालकां के बाबू, मन्ने माफ कर दो, मैं इनके बहकावे में आ गई थी। जो थम फैसला करोगे, वो ही मान लूंगी मैं तो। हाँ बाबू, आप बड्डे सो, आप हमने जो राह दिखाओगे, हम उस्से पे चालांगे। ते मेरा भी यो ही फैसला सै, छोरे करेंगे अपना काम धंधा अर कमा के ल्यावेंगे, अर तमने संभालना है अपना घर। मंजूर सै तमने? हाँ बाबू, मंजूर सै। ठीक सै तो करो अपना काम जाके, मिट गया कलेश। राजी राजी रहियो इब। या माया सै भाई इन पैसे की। 2 मिनट लागे, घर का कलेश खत्म हो गया। जिसका काम उसी को साजे।